ਕਿੱਥੋਂ ਤੱਕ ਦੀ ਬਲੂੜਾ ਮੈਨੂੰ ਪਰਿਆ बोल दे ने तोखे रे पेरनि में वील आहे जी आउं त हली कोन। ओ पटेल साईं जो ख़ैर गुलूड़ा, पटेल साईं जो ख़ैर हुजे ख़ैर। सेठरो ख़ैर, सेठरो ख़ैर। ख़ैर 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 ख़ैर। अड़े गुलूड़ा, ॾिसी कुजाड़ो थो ऐं पटेल साईं वेठो आहे। वञ कुकुड़ गिनी आहे त पटेल साईं जी मानी करियूं। ऐं सोची कुजाड़ो थो वञी नथो? वञा थो वञा। ऐं कुजाड़ो थो करे, वञी छॾंदो। वञा थो जितो जो आहे। सेठ मिना किला घुरायो? मेरी पटेल, तोखे त ख़बर आहे त मोह जी घरे वारी घणा ॾींहं थिया गुज़ारे वई। होए माटी होए। मोह जे घर जो दर बंदि पियो आहे। मेरी पटेल साईं, हाणे को वारो कर। ए सेठ, ए कम हिक मिंट में थे जासे। पटेल साईं, इन कम में अवेर न करजे। पटेल साईं, ए तोहजा वड़ उमिरि भर कोन विसारींदुसि। ए सेठ, विहां ला किथे घटी ताड़ी आहे हिक? हो हो। कंहिं रे घरे? मिसरी आहे न मिसरी, उन जे घरे जवान निकिरी वेठी आहे। उन जी ख़बर तोखे किन्हे के? सेठ, ना ए सम्झ त तव्हांजो कमु थिए गयो। पोइ पटेल साईं, पटेल साईं, तोखे ज़िंदगी भर दुआऊं कंदो रहंदुसि। हूं हेणाड़ो हेणा जाए तो मिसरी सां वात करां। भली वञिजे, बाहूं अची हिते मानी खाइजे। सेठ रोटी बि खाइसि, तव्हांजे लाइ ख़ुशी री ख़बर बि आणीसि। हा। होए होए माटी होए, बिना कहिड़ी ख़बर, बिना सॼी ख़बर। गुलूड़ा, ओ ओ ओ। अड़ो थियो घोड़े मां जा पियो ॿाहिरि निकिरी। अरे कमु थी वियो गुल्लू, मुबारक हो ऐं मुबारक। गुलूड़ा गुलूड़ा, मोह जो वियाह थी वियो। थो थी सेठ, थो थी। ऐं आपे मथां मन निकिर। जाड़ेला। ए भत भेणी में कीने, ए फुके ते वारो। ए वरी कुजाड़ो थो चुई। ए अञा कमु परऊं पियो आहे सेठ, एतिरो ख़ुशि न थी। अड़े मुख पटेल मूंखे पको दिलासो ॾिनो आहे। तोखे कहिड़ी ख़बर चरिया? ए पटेल का ख़ैर जी ख़बर आणे, ए पोइ टिपारी जो। ए ईअं माण्हू मखिला। अरे हल हल, माण्हू दिलि में इरादो त ख़ुलासो रखे गुलूड़ा। अरे हाणे तूं हल हल, वञी कमु कार जी कर। ए भागो बेतफालो। आ आ। ए वञा थो, वञा थो। हल हल। तो थी पियो आहीं? भागो बेतालो। सोप सीरियल सारंग जा तमाम एपिसोड्स ॾिसो HD quality में। विज़िट करियो असांजो YouTube channel Sindh TV HD drama. Subscribe कयो असांजो official YouTube channel Sindh TV HD drama ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।